बम्बई से बोलत बानी। अच्छा, का समाचार बबुआ? बुरा समाचार बा, बुरा समाचार बा। दादी से बताए दीहा मंगरुआ बीमार बा। दादी से बताए दीहा मंगरुआ बीमार बा। बम्बई से बोलत बानी, बुरा समाचार बा, बुरा समाचार बा। दादी से बताए दीहा मंगरुआ बीमार बा। दादी से बताए दीहा मंगरुआ बीमार बा। आई हो दादा, का हो गए बबुआ के? अच्छा बताओ तनी, फोनवा कटिया मत।